में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमर घर बनात हन हमन ह दूधफरा। दीदी उपास है ना, तेकर नाम से, अउ हमर नोनी आए हे तो हाँ दूधफरा खाहूँ बोलिस हे, नया चाउर के पिसान वाला संगवारी हो। तो मस्त बढ़िया हमन ह बनाए हन झटपट से दूधफरा। ओमा का का डाले हन सामग्री हो, आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, काबर कि वीडियो में सब बने हेवय। तो संगवारी हो, ब्लॉग के स्टार्टिंग करत हूँ अभी 6 बजे से संगवारी हो, काबर कि दिन में आज ब्लॉगिंग नहीं कर सके हूँ संगवारी हो, तेकर नाम से ना अभी बनात हूँ, काबर कि कुछ बहिनी मन के सवाल के जवाब भी देना हेवय, ठीक है, अउ मीठा भी खाना है दूधफरा। तो आप मन कभी खाओ कि नहीं, तेला कमेंट में बताओ संगवारी हो। हम तो वहाँ अचानक भयानक खावन, काबर कि उतना ज़्यादा नहीं बनात रहिस, लेकिन यहाँ आए के बाद ना बहुत ज़्यादा खाथन, काबर कि माँ ह, हमर यहाँ हमर जो सास हे, मोर माँ हे, वो मस्त बनाथे अच्छा से, ओकर हाथ के टेस्ट बहुत अच्छा लगथे। लेकिन ये बारी तुमन बनाओ, ओला कुछ प्रॉब्लम हो गई संगवारी हो, हाथ वाथ पैर वैर मन ना दर्द करत हे, बादर वादर भी आए ना तेकर नाम से। तो हर बार मैं बनाथंव, एक बार तुमन बनाओ करके बोलिस, तो हमन ट्राई करके देखे संगवारी हो, तो मस्त बढ़िया बना हन और टेस्ट अच्छा। तो संगवारी हो देखो, एदे मैं यहाँ चावल के आटा ला ले लेव, नया वाला हरे तो ठीक है, और थोड़ा से ना जो पुराना वाला कन के आटा रहिस ओला भी मिला लेव, थोड़ा सा तेल डाले हूँ संगवारी हो, फिर मैं मसेलत रहे हूँ अच्छा से, फिर लोई बना लेबो। संगवारी हो देखो, एदे फाइनली हमर लोई बन चुके हे, ठीक है, कनकी आटा और थोड़ा से मैं तेल डाले हन, तो फिर इसे सान लेना है हमन ला, और हमन फिर बनाबो दूधफरा संगवारी हो। तो संगवारी हो, ओ लोई ला हमन हा छोटे छोटे टुकड़ा करके मस्त बरे ला धर लेन, छोटे छोटे मस्त बरत रहेन मैं नोनी, अउ ओती बर माँ भी ह बनात रहिस हे संगवारी हो। तो देखो, कुछ ऐसे बरे हन मस्त छोटे छोटे, एकर से छोटे छोटे अउ बरे जाथे, लेकिन हमन ह जल्दी जल्दी रहिस, नोनी ल घर जाना है रात में, इसे कहिके ना हमन जल्दी जल्दी बरे हन। अउ हंसी मजाक चलत रहिस हे ननंद भौजी के, लेकिन अपन ओरिजिनल वॉइस ला एकर सेती नहीं डालो संगवारी हो। अब्बड़ के काय काय ओती बर गाना वाना चलत रहिस ना, तो कॉपीराइट आ जतिस संगवारी हो, तेकर नाम से ना मैं हा ओरिजिनल वॉइस ला नहीं डाले हूँ। संगवारी हो देखो, एदे ऐसे बरथे। तो संगवारी हो कई झन मन ना एकदम छोटे छोटे बरथे, अउ हमन ना थोड़ा लंबा लंबा करके बस ये साइज के बनाथन, ठीक है। अउ आप मन कैसे बरथो, अउ आप मन कैसे बरथो, तेला कमेंट में बताओ संगवारी हो। तो चला हमन जल्दी कन फटाफट कर लेथन, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। बस हो। संगवारी हो, फाइनली देखो, एदे हमर फरा बरा चुके हे एदे। इतना सारा बने संगवारी हो, एती नोनी दू चार ठो बचे ना, तेला बरत हे, ठीक है। तो मस्त बढ़िया एदे। देखो संगवारी हो, फाइनली ये दीदी ह दूध ला फाड़ के कढ़ाई में डाल चुके, देखो एदे। ठीक है, अउ काय का डालबो? एमे शक्कर डालबो, लवांग इलायची डालबो, अउ थोकन पानी डालबो। तो संगवारी हो, दीदी बताइस ना, अभी लवांग इलायची दूध डला गे, अउ पानी डालबो थोड़ा से, अउ फरा रेडी हो चुके हे। तो मस्त बढ़िया, अभी मैं कभू नहीं बनाओ संगवारी हो, फर्स्ट टाइम हरे जो देखो दीदी से, तो देखो। महूँ नहीं बनाए, माँ बनाथे, अब महूँ भुला जाथे। तो माँ बनाथे ना संगवारी हो, तो हमला पता है, तो थोड़ा बहुत हमू बना के कोशिश करत हन, तो देखथन कैसे बनथे तेला। तो चलो मस्त बढ़िया गैस में चढ़ाथन, ठीक है। संगवारी हो देखो, दीदी ह एदे एमा पानी डालत हे दूध में, ठीक है। कितना कन डालना रहिथे दीदी एमा दूध में पानी? फरा चूरना, तेकर हिसाब से एक लोटा डाल देथन। तो वो एकदम ज्यादा हो जाही, एला तब टाइम ले डबकाबे का? फरा ला? चुरोबो ना। हाँ, पहली गैस में मढ़ा ले का? हाँ, तो संगवारी हो दीदी गैस वैस चालू कर, ठीक है। हाँ, थे वे। अउ मोला पानी कम लगत हे, थोड़ा सा उड़ा। हाँ। तो संगवारी हो मस्त बढ़िया दीदी ह दे गैस में मढ़ा चुके, देखो दे। अउ थोड़ा सा पानी मोला कमी लगत हे तो मैं डलवात हूँ, काबर कि बहुत टाइम ले चुरे लगथे नहीं का? ये देखो, हाँ। जैसे फरा वरा ना तइसने हे ना। हाँ, बस इतना मांझ लिया। ठीक है संगवारी हो दे, पानी मस्त डाल रहे हैं। दीदी, तोला पता है कि झन मन झारा वाला भी बनाथे, जैसे बूंदी कढ़ी, झारा कढ़ी बनाथे ना मन? हाँ। तैसने एला भी गाड़थे, मतलब मस्त डबकथे नहीं, तन ओला गाड़थे, सेम ओसने बनथे। बनाथे दोनों, त ई माँ ह यहू डालथे, यहू डालथे। तो संगवारी हो, हमन ना वहाँ हमर मइके म बनावन ना, तो झारा वाला बनान, झारा निकालन हमन ह। आए दे शक्कर डालत हे, एक कलर डालथे, एक कलर डालथे, एहू डालथे ना। तो ए दे शक्कर डालत हे संगवारी हो दीदी हा, ठीक है। हाँ। ये दे शक्कर ला डाल के चला दिस अपन कलछुल ला, ठीक है। चम्मच। देखो, चम्मच चला दिया जाए कहाथे। चम्मच चला दिया जाए। दीदी ह लवांग इलायची निकालत हे संगवारी हो। ज्यादा नहीं डाला। ज्यादा कन डालबे त अच्छा नहीं लगे, वो कम कम डाल। चबाते त अच्छा नहीं लगे। हाँ। स्वाद अनुसार डाल देते हैं, है ना? हाँ, हाँ, ज्यादा ज्यादा मत डाल, कम कम डालो। यहू दुए ठन हे दरिया। नहीं, कोई बात नहीं। सिरा गे ना, ये तो नीचे में कितना सारा रखा है। नानो का नीचे के ला। त ला ले। ये देखो, अब ये मस्त डलाए के बाद थोड़ा थोड़ा उबाल आथे, लेकिन दीदी तोपत हे संगवारी हो, काबर कि जल्दी कन ओला डबकाना है संगवारी हो। देखो, ये दे हमर मन के लवांग, इलायची ज्यादा कर, ये दे छील के लात रहे दीदी आधा ला, ठीक है संगवारी हो। दीदी ह कुचरत हे लवांग इलायची ला डारे बर, ना? एकर से स्वाद बहुत अच्छा लगथे ना। हाँ, ये फोकला डाल देते हैं। डाल देना, कुछ नहीं हो। कई झन मन डाले, पर हमन डाल देथन। बता संगवारी हो, अच्छा लगथे त नहीं ते, हमन डाल देथन। अउ तहन स्वाद आ जाही तहन। तो संगवारी हो, देखो दीदी ह एदे मस्त, देखो लवांग इलायची ला उही म डाल दीस। ठीक है, लवांग इलायची डला गे संगवारी हो, मस्त बढ़िया से देखो। फिर चम्मच चला दिया जाए तो दीदी ह मस्त बढ़िया से खो दीस संगवारी हो। मस्त ओला खोए के बाद तोप देन, ढक देन। अब वो अच्छा से उबाल मारही ना, फिर हमन ह जो है फरा बनान ना, ओला डाल दे। तो देखो संगवारी हो, मस्त बढ़िया अब डबके के चालू हो चुके हे अच्छा से। अब ओकर बाद हमन ह डालबो अब एमा फरा ला ना, वो फरा ला। चलो अब फरा ला डालथन। ये दे, ठीक है, सब डाल देबो एमा। दीदी भी डाले लागही अब। डबके के चालू हो गया। ताहले ये छरिया जाही का ना, ये चीज? हाँ, हाँ, सब छरिया जाही। वो मजा ही तान तो दिसे लागथे, नहीं तो नहीं छरिया, दिसे डाल दे। हम भी छरिया। छरिया ही हो। नीचे। तेल डाला, तेल, ये इसने होही अलग अलग। नहीं छरिया ही नहीं था, एक के। सही में। तो ते मत डाल दिया, छरिया, छरिया डाल। मैं उसने कहा था, तो संगवारी हो, दीदी अउ मोर हंसी मजाक चला हे। बहुत दिन बाद साथ में बनात हे संगवारी हो, ना दीदी, हमन हाँ। चीज ला। एक के ठन मत हो जाएगा तो वो नहीं। हाँ। वो ला आज मस्त बढ़िया दीदी उपास हे ना, मतलब कि सोमवार हरे, सावन का हाथ रे, हाँ, सोमवार हरे संगवारी हो, तो मस्त बढ़िया उपास हे, हम मस्त बढ़िया बनात हन फरा। फरा। अउ खास कर हमर नोनी आए, हमर ननद के फरमाइश भी हे कि फरा खाबो नया वाला पिसान हे ना, वो ना, नया चाउर पिसान। चावल के हरे। मइके ले ला संगवारी हो, तो मस्त बढ़िया फरा के मजा लेबो। मैं तो नहीं खा सकूँ, मत खाओ, इसे कहा मोला। काबर या, एक बूंद चीख लेबे ना। हाँ, तब चल हे। हमर दादू, सर्दी धाली की मत खा खीस। पूरा लागे रतकी कन बस बचिस, अउ हमन वहाँ देसने होही त नहीं निकलही, चिपक गे ना संगवारी हो सब। नहीं निकलही, सब मार जाही कहा था, लेकिन तेल डाले ऐसे करके ना पूरा दूध में जात ना जैसे तहन पूरा एक एक छरिया दीदी। या, हाँ, दे। देखो संगवारी हो, मस्त बढ़िया। मस्त बढ़िया। अब हे कस नहीं दिखत हे? हे उबालथन दीदी पास्ता। हाँ। मस्त भी चल रहे सही। अरे यार। ये संगवारी हो, देखो मस्त बढ़िया एक ठो दिखत हे, दिखा दे दीदी। ये दे, ये दे। तो हमन दोनों झन मिलजुल के बनाए संगवारी हो हमर दूध फरा ला। फरा ला। अब कैसे टेस्ट लगत तेला लइका मन कर पूछबो, ठीक है? तो अब एला हो गए पूरा, अब एला हमन ढक दे। संगवारी हो, देखो मोर बेटा उठ गे, सोए रहिसे ना बेटू। ओ राजा बेटू, जय जोहार संगवारी हो। देखा तो संगवारी हो आप वाला। तो संगवारी हो, देखो मस्त बढ़िया कई डबकत हे भाई, एदे गढ़ा चुके हे ना दीदी? हाँ, एकदम ये हो गढ़ा गे। एदे संगवारी हो, एकदम गढ़ा गे हे हमर दूध फरा। तो हमन चलो अब एला बंद कर देथन, काबर कि ए फरा से अच्छा ना ए ह लगथे दूध वाला जो बोलते हैं ना, रसा हो। एकर रसा संगवारी हो एक नंबर लगथे, एकरे ही सेती दूध फरा बोले जाथे, ठीक है। तो संगवारी हो, अब ए बन गे। अब बल्लू जी मंगात हे, काबर कि वो आज बेचारा सुबह ले काम में चल रहिस ना, बिना कुछ खाए पिए, तो ओकर बर लेबो संगवारी हो। चलो, बन गे हमर दूध फरा। अउ दीदी है ना, सब झन बर निकालत हे एदे। अब मोर बल्लू जी के तो एकदम फेवरेट हरे संगवारी हो दूध फरा। तो एदे मस्त बढ़िया निकालत हे दीदी ह ओकर बर संगवारी हो। तो देखो एदे दीदी ह, ए काकर बर ए? तानू बर। तो एदे तानू बर निकालत हे संगवारी हो, सब झन बर, ठीक है, बांटत हे भाई दीदी ह। तो चलो एला मैं बल्लू जी बर लेगत हों संगवारी हो। संगवारी हो देखो एदे बल्लू जी बर फाइनली मैं लात रहेंव, एकर फेवरेट हरे जी। तो नाश्ता पानी धर। ये दादा। एती बर अपन बेटा ला खेलावत हे संगवारी हो, पीलू ला। हेलो, हाय बेटू, क्या कर रहा है मेरा बच्चा? खेलो खेलो कर रहा है मेरा बच्चा। तो संगवारी हो, बल्लू बेचारा काम म गे रिहिस सुबह से ना, तो कुछ खाए पिए नहीं रहिस हे, बिना खाए 7 बजे गे रहिस संगवारी हो। तो आप मन एक बार पूछे भी रहे हो का काम करथे करके। तो संगवारी हो, मोर बल्लू जी हा का काम करथे जी? सब काम। ये ना ऑलराउंडर है संगवारी हो, जैसे जो भी काम मिल जाए करथे बेचारा। जैसे कि पेंटिंग हो गया, ओला भी करे जाथे, लेकिन अभी फिलहाल यहाँ डीजे ऑपरेटिंग करे बर जाथे संगवारी हो, जो आज सुबह से गे रिहिस हे। और ये अपन मजा लेवत हे दूध फरा के। अउ मीनाक्षी साहू जी, मतलब छोटे बहनी हे धन बड़े, तेला मैं नहीं जानो, तो आप मन मस्त बढ़िया पूछे हो कि आप मन के लव मैरिज हरे का, ऐसे करके। तो संगवारी हो, हमर मन के शादी लव मैरिज नो हे, अरेंज मैरिज हरे संगवारी हो। मतलब व्लॉग कैसे लगिस हे, तेला कमेंट में जरूर बताहू। मैं ज़्यादा लंबा नहीं रखे संगवारी हो, छोटे से बना हो। तो अपन मस्त बढ़िया मोर चैनल में नया हो तो लाइक, शेयर और चैनल ला सब्सक्राइब कर देहू संगवारी हो, भर भर के, भर भर के कमेंट कर देहू। और मस्त बढ़िया, मस्त बढ़िया कमेंट करे करो संगवारी हो, वो हिसाब से वीडियो बनाए में मज़ा भी आही, आप ला देखे में मज़ा आही संगवारी हो। तो प्लीज़ कमेंट करे करो, कुछ पूछना है, कुछ बताना है इसे टाइप का, ठीक है। तो मिलते हैं हम नेक्स्ट व्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ और गुड नाइट संगवारी हो।